जय माँ रामचंडी। कौन कौन दो आसला बेलू ना दे था बहुत दिन पर माँ रामचंडी माँ को पठारे फोटो उठे माँ मम्मा मम्मा माँ माँ ऊपर को जाओ एटा कौन को बटे एटा ये मालो ये पुरु यानी पुरु ना ना शाड़े किछि हां किछि शाड़े
ଇଆଡ଼େ କିଛି ନାହିଁ ଅଙ୍କୁଲ ବାବୁ ଏଇ ଉପରକୁ ଯିବାନି ଏଇ ଉପରକୁ ଏଇ ଉପରକୁ ଯିବାଟି ମୁଁ ଟିକେ ଉପରକୁ ଚଢ଼ି ସାରି ଭିଡ଼ିଓ କରିବି ଫାଇନାଲି ଉପରକୁ ପଳେଇ ଆସିଲି ସେ ସମୟଟାରେ କେହି କାମ କରିନେଇ ପାରିବେନି ଏ ସିଆଡ଼େ କାହିଁ ଯାଉଛ କ'ଣ ଟିକେ ଯିଏ ବାଡ଼ିଆ ଲୋକ ମୋ ସଦାବେଳେ ବଡ଼ ନା ସିଆଡ଼େ କାହିଁ ସେ ଯାଉଛନ୍ତି ଦୀପୁନ ଯାଉ ନାଇଁ ଯେ ସେ କେତେ ଗ୍ୟାପ୍ ରହୁଛି କହିଲୁ ସବୁ ଯାକ ପ୍ରାୟ ସବୁ ବାବୁ ଦେଇକି ତାଙ୍କ ଦଳଟାକର ହେଲା କେବଳ ସମୁଦ୍ରକର ନୁହଁ ଏଇ ଯେଉଁ ଦଳଟା ତତେ କହିଲି ସେପଟେ ନାହିଁ ବୋଧେ ବାବା ଟିକେ ଆସିଲା ଏପଟକୁ ଖାବ ନା ମତେ ଗାଡ଼ି ଆଣିକି ଆସିବୁ ସମୟ ମିଳିବ ଘଣ୍ଟାଟେ ହଁ ଦେଇ ପାରୁଛୁ ଇଏ ରେଡ଼ି ହେଇକି ରହ କାମ କରିକି ଯେଉଁ ଜାଗାକୁ ଆସିବୁ ମୁନା ଫୋନ୍ କରେ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ମୁଁ ଅଛି ଦୂରରେ ଯେ କିନ୍ତୁ ଯିବି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୁରା ଶିଖୁଅ ସାଙ୍ଗେ ଯିବି ହଁ ମୁଁ ଜଙ୍କିଆଟି ଅଛି ମୁଁ ଯଦି ଆ ତଳେ ଗଳି ପଇଲି କୋଉଠିକି ବାହାରିବି ହଁ ହଉ ତୁ ଆସେ ଆଜି ତୋର ମୋର ଭେଟ ହବ ଏଇପଟେ ବାହାରିଆ ସିଡ଼ି ଚଢ଼ିକି ଆସିଲେ ଏଇପଟେ ବାହାରକୁ ବାହାରିଆ आलू ओ एते बड़ उई हुंका पहाड़ भितरे ପାହାଡ଼ ଉପରେ एडा ऊपर ना भितरे बा ଉପରେ ନା एडा भितरे हेडी हेडा भितरे हेडी ଭିତରେ କୁଆଡ଼େ ରହିଲା ଯେ ଉପରେ ନା ପାହାଡ଼ ଉପରେ ନା ତା हां हां पहाड़ एते बड़ उई तू से ऊपर को जाइथिलु से ऊपर को जाइथिलु मजा ना पहुँच गल तो रात आसुन देखू बाघ रोच ବାଘ ପୁରା ଦେଖିଥିଲେ मौसा से कहानी टी कौन कोटी ଲୁଣ କି हाँ मोर मन ना बा टी कौन कोटी गुपचुप खाया टी गुपचुप खाया कोटी हाँ तुम कही सार मारि खाली फोटोटा उठे माने पूरा रखी था कोई भी सुना और ये बस आसी तापर जाने कोई तो कम इटा कला से ठीक हां ये से दास होला तब दिन तो बन जने को दिन जानो आमे मौसा ना गलो मौसा तो मो पाखु हाथ छाड़ी गले सेठी चढुथले पड़ी गले खसी गले बन जको ये 400 जन थला ठीक 400 नाडा लेखा थिबो बरा ना नखा ना तापर कहबो जे से जाइथिला बळद माने बांधिकी हଳ जोतिकी जाइथिला घर रिटर्न करके आसला बेलू ताको गोटे पट बळद ना अच्छी मामा देइछि तापर से माँ को गाड़ी गला माँ कहला जा जे बंदा जे छिड़ा ही थबो तो जमी ऊपर ताकू जोतिकी ये कर आसला बाघ अछि बाघ जोतिकी जी जमी ऊपर छिड़ा हिथबो ताकू यानी कि चाष करियो जोतिकी ताकू बळ बुले हां से आसला बेलू बाघ छिड़ा अछि हां गोटे बड़ बड़ खाई देछि सेटु माँ ताकू कहिबारु से आसिक देखला ता जमी पाखरे माँ कौन ताकू स्वप्नेले माने कहले संगे से तो आसिला ना छाड़ी देके इटी रखे ना ताकू खाई दी देला जा तो जमी जे अछि तू जा तो कहू मोर गोटे पट नहीं तू जा देखिबू जे छिड़ा हिथबो तो जमी ऊपर ताकू रहिकी तो जोतिकी चाष करबू चलो हराट बाघ छिड़ा आइछि बाघू से दिनडू ବାଘ ସିଏ ବି ଡରିଲା से बाघ माँ आसी मारा माँ ताकू कहला ओहो बाघ भी किछि ये गलानी ताऊ ये किन बांधला
ତାପରେ ସେ ଆଣିକି ଚାଷ କଲା ଏମିତି ଇଏ ହେଲା ଆଉ ହଁ ହଁ ଏମିତି କଥା ଆଉ ଆଁ? ହଁ ଏଇଟା ସତ ନା ଆଉ କ'ଣ ମିଛ ନା କ'ଣ ଦେଖ ଏମିତି କହିବି ଦେଖ ଦେଖୁଛ ବାଘ ଆଉ ବଳଦ ଯୋଡ଼େ ଚାହିଁକି ଇଏ ହେଉଛି ରାମଚଣ୍ଡୀଙ୍କ ପାରମ୍ପରିକ ଇଏ ଗୋଟିଏ କାହାଣୀ ହେଲା ଏମିତି କହିବି ପାରମ୍ପରିକ ଗୋଟେ କାହାଣୀ ବାଘ ବଳଦର ଗୋଟେ କାହାଣୀ ଆପଣମାନେ